पहिली स्कूल नहीं रहे ना, त दई ददा मन हा स्कूल रहे, है नी? पहिली स्कूल नहीं रहे, त दई ददा के ज्ञान हा अउ डोकरी दई, डोकरा बाबा ओकर ज्ञान हा, उहे संगवारी रहे, है नी? पहिली दई ददा मन सिखोए, पहिली कुछु नहीं पढ़ाए, त दई ददा सिखोए, डोकरा बाबा, डोकरी दई मन सिखोए, है नी? दाई ददा मन बताए, दो दो हे, दो दो से हे, हाँ, हाँ। अइसे कहिके। अउ डोकरी बाबा, डोकरा बाबा मन हा? वो मन हा बताए, तहान कहाँ पाबे? हाँ, हाँ। अब तो सबो ज्ञान ला गुरुजी देवत हे। तोला जाना हे स्कूल में, फट जा। हाँ, हाँ, हाँ। त अउ नहीं जाबे त नंडल पाबे। पहिली जमाना में जतका सिखोए, चाहे जतना ज्ञान मिले, चाहे जतका कुछ भी रहे, सब दई ददा कारण रहे। है नी? पहिली जिनगी के रद्दा ला, जिनगी के रद्दा अउ काय गलत, काय सही, कइसे करबे त गलत हे, काय सही हे, पाप हे, पुण्य हे, तेला कोन सिखोए पहिली? हाँ, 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 दाई ददा बताए गा। हाँ, हाँ। दाई ददा बताए, दूसर पर घर ह थोरे आही, अपन अपन लइका ला अपन अपन सुधार करे। हाँ। अब गुरुजी तो हइच नहीं, स्कूल ला देखेच नहीं, गाँव में तो स्कूले नहीं रहे, हमर बेलटुकरी ओतका बड़े थी, त आगू स्कूल नहीं रही। हाँ, हाँ। अब वहाँ कॉलेज ये होवत हे। अच्छा, त उही ला कहात गा, पहिली चाहे गलत करे, चाहे अच्छा करे, ओला, ओकर से दई ददा ल कहाय, काकर लइका हे वो हरे, कइसे, का बिगड़े हे, अइसे कहाय। हाँ, हाँ। है नी? हाँ। त तोरे लइका त आय दइसना गलत करिस हे। हाँ। अइसे कहाय। पहिली जमाना में वो सिखाए, डोकरी।